न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। ईडी के कार्रवाई म पूर्व सीएम रमन सिंह दिहिस बड़का बयान, कहिस, ईडी के कार्रवाई के छत्तीसगढ़ के राजनीति ऊपर पड़ही बड़का असर, आगामी चुनाव म भाजपा ल होही फायदा। पीएम आवास ल लेके बीजेपी नेता मन द्वारा करे जावत प्रदर्शन ऊपर पलटवार करत प्रदेश कांग्रेस कमेटी के प्रवक्ता सुरेंद्र वर्मा कहिस, मोदी सरकार के छत्तीसगढ़ के उपेक्षा ऊपर पर्दा डाले बीजेपी करत हे राजनीतिक नौटंकी। बालोद के ग्राम साल्हे के जंगल म नौवीं कक्षा के छात्रा के फांसी के फंदा म लटकत मिलिस शव। 31 जनवरी के स्कूल जाए बर निकले नाबालिग छात्रा नइ लौटिस घर। डौंडी थाना म गुमशुदगी के परिजन करे रहिन शिकायत। कवर्धा पिपरिया थाना क्षेत्र म पांचवीं के छात्रा ले अश्लील हरकत करइया सरकारी स्कूल के हेडमास्टर ल पुलिस करिस गिरफ्तार। डीईओ ह आरोपी कुंज बिहारी हाटिले ल करिस निलंबित। व्हाट्सएप म छात्रा ल भेजत रहिस अश्लील मैसेज। बिलासपुर सिरगिट्टी थाना क्षेत्र म 2 बछर पहिली बनाए गए सेप्टिक टैंक म सफाई के दौरान मिलिस बछर भर पुराना कंकाल। हत्या के बाद लाश ल ठिकाना लगाए के आशंका। कंकाल ल जब्त कर जांच म जुटिस पुलिस। दुर्ग के रुआबांधा बस्ती म एक युवक के चाकू गोद के करे गइस हत्या। पुराना विवाद ल लेके तीन बदमाश मन चाकू ले करिन ताबड़तोड़ वार। युवक के मौका म ही होइस मौत। सक्ती म बीजेपी नेता प्रकाश साहू ह तेज रफ्तार कार ले बस कंडक्टर ल मारिस जोरदार टक्कर। गंभीर रूप से घायल बस कंडक्टर राजकुमार साहू अस्पताल म भर्ती। चाय दुकान तोड़त नाली म जा घुसिस तेज रफ्तार कार। दुर्ग भिलाई के सिविक सेंटर एरिया म देर रात दारू पार्टी के दौरान होइस जम के चाकूबाजी। एएसआई के बेटा सोनू सोनी ह आरक्षक ताम्रध्वज ऊपर चाकू ले करिस हमला। घायल सिपाही अस्पताल म भर्ती, आरोपी गिरफ्तार। महासमुंद म 9 लाख के गांजा कार ले करे गइस जब्त। रायपुर के टिकरापारा अउ संतोषी नगर निवासी दू तस्कर शेख जावेद अउ रवि मिश्रा गिरफ्तार। ओडिशा से महासमुंद होत हुए रायपुर जाए के फिराक म रहिन आरोपी। अखिल भारतीय अनुसूचित जाति विभाग कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष राजेश लिलोठिया के अनुशंसा म दर्राभाठा निवासी एनल घृतलहरे ल देहे गइस अनुसूचित जाति विभाग जिला के ग्रामीण अध्यक्ष के जिम्मेदारी। पार्टी के प्रति आस्था अउ विश्वास जतात एनल शीर्ष नेतृत्व के प्रति जताइस आभार। एनल कहिस, पार्टी के रीति नीति अउ विकास कार्य ल जनता तक पहुंचाना मोर पहली प्राथमिकता। कांग्रेस सरकार ल बताइस गांव, गरीब अउ किसान के सरकार। शुभचिंतक मन बधाई देवत उज्जवल भविष्य के करिन कामना। बलौदाबाजार करही बाजार शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय म 12वीं के छात्र छात्रा मन ल देहे गइस विदाई। कार्यक्रम म 11वीं के छात्र मन द्वारा शिक्षक अउ शिक्षिका समेत 12वीं के छात्र मन बर सम्मान प्रतियोगिता के करे गइस आयोजन। पारंपरिक वेशभूषा म छात्र छात्रा मन के होइस आगमन। समापन के अवसर म समस्त विद्यार्थी मन मिलके गुरु के लिहिन आशीर्वाद। कार्यक्रम म स्कूल प्रबंधन समिति के सदस्य समेत शिक्षक शिक्षिका मन रहिन उपस्थित। कोटवार एसोसिएशन ऑफ छत्तीसगढ़ के बैनर तले दू सूत्रीय मांग ल लेके बिलासपुर सीपत तहसील कोटवार संघ ह वादा निभाव रैली निकाल के सीएम के नाम सीपत तहसीलदार माया अंचल ल सौंपिस ज्ञापन। कोटवार मन नियमित कर्मचारी के दर्जा देवत हुए राजस्व विभाग शासकीय कर्मचारी घोषित करे जाए अउ मालगुजारी माफी, जमीन के मालिकाना हक वापस देहे जाए के करिस मांग। कर्मचारी मन कांग्रेस सरकार ऊपर जताए हे विश्वास। संघ के अध्यक्ष भूलन दास कहिस, आजादी के पहिली ले पीढ़ी दर पीढ़ी गांव म रहि के देवत हे अपन सेवा। सब्बो विभाग म चाकरी करे के बाद भी अब तक नइ मिल पाही सरकारी कर्मचारी के दर्जा। नाम मात्र मानदेय म नइ हो पावत हे कोटवार मन के गुजर बसर। आर्थिक परेशानी के करना पड़थे सामना। मौका म अध्यक्ष भूलन दास, कोषाध्यक्ष द्वारिका दास, सचिव हृदय दास समेत सीपत तहसील के 74 कोटवार मन मांग ल लेके करिन आवाज बुलंद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।